सुभान अल्लाह माशाअल्लाह कणक तो ॾाढी भली थी आहे यार वाह साईं वाह वाह पर माण्हू विञाए था वञनि लताड़े था वञनि केॾो ॾिस ज़ियान करे था वञनि इन्हनि खे क़दुरु कोन्हे को कणक जो पर हाणे जेकॾहिं कोई नज़र अची वियो त लठियूं लठियूं हणंदोमांसि ॾिसां कोई बीठो त कोन्हे अरे यार हिकिड़ो त बीठो आहे मौला साईं ए कहारी काॾा अची वियो मुंहिंजा रब पचा हिते बीठो काॾे वियो अरे हे त हेॾो थो वञे बीह मां हेॾो थो वञां अरे बीह हिते छा थो करें पियो हे यको तो फसल जो ज़ियान करे छॾियो आहे छा थो करें मां डांबू पटा पियो डांबू तो पटे मां डांबू पटा पियो डांबू पटे रोज रोज तू ध्यान करे वियो आहे छा जे लाइ तू ध्यान करे वियो आहे मां डांबू पटा पियो मां ध्यानु न कयो मां डांबू पटा पियो ना तू ध्यान करे थो वञे रोज रोज तू पटे थो वञे छा जे लाइ मूंखे कसम आहे कोरनि वारे पीर जो मां डांबू पटा पियो न न तोखे हाणे छॾणो न आहे मां तोखे ओ ॿधां चाचा तोखे पंहिंजी मां जो किथे मां चाचा मां तोखे हाणे ॿधां थो तूं ध्यानु नथो करे ओ चाचा तोखे पंहिंजी दाल जो किथे मां मूंखे छॾे मुंहिंजे बचड़ा मां ग़रीब आहियां न न मां तोखे न छॾींदुमि बसि मां तोखे न छॾींदुमि बचायो बीह मां रसो खणी काॾे वियो इहो सोचनि ई कोन था रोज़ रोज़ ज़ियान करे था वञनि नुक़सान करे था वञनि हिन खे छॾणो ई न आहे हाणे हे वियो काॾे काॾे वियो इहो न छॾींदोमांसि हाणे रोज़ रोज़ फसल विञाए भेगा था वञनि फसल पटे विया आहिनि समड़ो सॼो